अब दोस्तां, भाई बगड़ावतां की बात पाछी चालू वे री है। तो अब कांई करियो दोस्तों के राम जी अबे ने बाघा जी के 12 राणियां दो दो करता 24 विया। पछे ने बाघ जी के घर में ने 24 ही बगड़ावत बणार, 24 ऋषि ने 24 बगड़ावत बणार बाघ जी के घर में जन्म दियो है ने। क्यों बाघा जी के 12 राणियां, दो दो, एक एक के दो दो हिया, जद बा 24 रा बाप हिया। जद बाघा जी के 24 पुत्र विया, नजरिया का फल लाग रिया। जद बाघा जी के 12 राणियां के 24 पुत्र विया, एक एक राणी के दो दो विया, जद 24 का, जेम सरे सवाई भोज विया। तो अब दोस्तों ऋषि पाछा बाघ जी का घर में जन्म ले लियो और हरिराम जी का हा बाघ जी, बाघ जी का हा 24 ही भाई बगड़ावत। अब 24 ही भाई बगड़ावत विया अठे बाघ जी के, पछे परमात्मा की लीला ही। अठीने नियो जी चरावे बालक बाछड़ा अर भोजो चरावे गाय। जियां एक दिन कांई करियो के निया ने मलगा राम जी, भोजा ने शंकरनाथ। तो एकी माता जी ही लखमा दे। तो अबन भोजो जी गिये चरावे नागवाड़ का डूंगर, 12 साल दोस्तां गिये चराई भोजो जी। अर बाने पग रुमालिया हूँ गाय मोड़तो, गिये ने कीजे गाल नी काढ़तो, गाय ने कीजे गाय के ठोकतो कोनी, और रुमालिया हूँ गिये ने पाछी मोड़तो। कीजे गाय के ठोकी कोनी सवाई भोज। 12 साल की जद भक्ति पका दी। जद पछे रूपनाथ जी कियो, भगवान भोलेनाथ सेम रूपनाथ जी को रूप कर नागवाड़ में तपस्या की खातर आया। अठीनू एक गाय माता नागली जावे और रूपनाथ जी ने दूध पार आवे। एक दिन समय वियो जो ये जाता ही रिया। सवाई भोज गाय के हंडे हंडे आगे रूपनाथ जी बाके नी बाबा जी हूँ बच्चा आवे राखोड़ा में भरीजे भाई। रूपनाथ जी जाता ही कियो रे ओ बाबा थारी गाय चराओ भाई ग्वाली जे दूध तो तू पी जावे रोज। अठीने माँ बैठी बैठी बाटा नाले जी, माँ के रे बेटा हथेलियां रा दिवला करिया रे आंगलियां री बाट, कठे गियो रे भोजा तू सारी रात। अठीने माता भी ओळबो देवे भोजा जी ने। अठीने भोजा जी ने रूपनाथ जी कियो भाई सुबह जेऊं ग्वाली हुजा, अब बठे हुबा ने रोडबा ने काई है भाई। आ हियाला की सर्दी, रात भर भोजा जी ही हम मिरिया। सुबह उठ्या डोकरो और कियो रे भाई आजा थारी ग्वाली ले जा। बठे जुआर का बूमड़ा पिड़िया, पहली आला कामड़ा रहता दोस्तों, वो कामड़ा के मैंने दो चार धोबा भी बूमड़ा का दिया। जद भोजो जी देख लियो के बाबा जी ने काई है भाई, कियो भोपा जी कद भारत किया सदा बजाया शंख, मांग न खाया टुकड़ा नशे रिया आनंद। एक ने काई है भाई, बाबो जी बूमड़ा दिया है, चोखा है, ये टेम सर घर चालो दो घर का और हेलाकारी। अब बठू लेर भोजो जी रे 4 बजे भाज्या के पाछी दुआरी की टेम हैगी दूध हार की। पाछा आया शहर अजमेर। आते ही माँ कियो रे बेटा, आखी रात तो हथेलियां का दिवला करिया अर आंगलियां की बाट, कठे गियो रे भोजा तू सारी रात? ए बेटी का बाप बता रे नी गियो, कठे गियो? कियो माँ एन एन की बात हुई। जद भोजो जी काई करियो के बे बूमड़ा हा जुआर का जेने गेला में फांच्या, पण बे तूतड़ा घणा, घणा सारा तूतड़ा बी में फंस गया। बी कामड़ा में फंस गया, कामड़ा में हीरा मोती बन गया, बी तूतड़ा का बे तो भोलेनाथ था भाई, जगमग जगमग करे जियां। माता लखमा दे कियो रे भोजा, कई कुंवारी जाने लूट ली रे कठे दियो धाड़ो दौड़ बेटी का बाप है, हीरो जवारा कठू ल्यायो? ये कियो माँ, नी तो कोई कुंवारी जाने ने लूटी नी कठे धाड़ा दौड़िया, नी लूटी कोई जान और फौज। और नी कोई बाण्या बोरा ने लूटियो। बाबो जी दीधा बोमड़ा रे निकल गया हीरा जवारा मोतियार। ये तो बाबो जी जवार का बोमड़ा घालिया जी की पुण्य है। अब भोजा जी के झक नी पड़े सा, भोजा जी तो सुबह पाछा रवाने विया, सीधा पाछा रूपनाथ जी ने कियो भाई आ तो करामात कोई दूजी है। अठीने भगवान ने समय आ गयो है को युद्ध करवाबा को, टेम करवाबा को, भाई अब भक्ति भी पका ली, अब इने युद्ध भी करवानो, अपने वचन ही ओड़ा है। कि भाई थेने न्यारो युद्ध करवाऊं तो अबे युद्ध करवाऊं। तो अब दोस्तों कांई करियो कि मांयने दोस्तों घणा ऋषि सबने अठे युद्ध करवाई में सब ऋषि हा दोस्तों, ये 24 ऋषि तो हा जको हा ही हा। लारा बे दो योगी हा जो जीं टेम महा परमात्मा पृथ्वी प्रलय करी, पृथ्वी प्रलय करी जीं टेम के मांयने ज्ञान की अवधि कम कर दी। बी टेम के मांयने बे दो ऋषि हा जो प्रभु ने कियो कि परमात्मा कोई परेशानी आवे तो मने याद करजो। बी टेम बी दोन्यूं ऋषि ने भगवान याद करिया कोनी। बे कियो मैं इने सराप दिया हूँ। बे ने कियो भाई थेने बठे युद्ध करवाऊं। अब दोस्तों कई आ कहानी आपने शायद कोई नी बताई वेला, मगर आपने एक एक कड़ी कड़ी बता रियो हूँ। जोदर जगरूप हा नी दोस्तों, बे ही ऋषि हा, दो ऋषि ने जो परमात्मा जीं टेम सीता माता ने लेबा जावा रस्ता के मांयने बी दो ऋषि ने मिलिया नी, दो ऋषि बे भी परमात्मा की सेवा करी, कियो प्रभु अगर कोई परेशानी हुवे तो मने याद करजो, पण बे याद नी कर पाया। ई कारण पछे बी दो ऋषियों ने एक ही घरे जन्म दियो, बगड़ावतां के, और बे नूं युद्ध करवायो। और दीप कंवर है जो बा एक सतवंती ही, ठीक है सा, बींको भी सारो रास्तो बताऊं। दीप कंवर ही जको सेम प्रभलाभो के मांयने जो बोर खुवाया नी, बे दीप कंवर जी झगड़ा करिया पछे। पाछी भोजा जी घर में जन्म दियो बेने। तो अब दोस्तों कांई करियो के जन्म कठे ही हो सकता है, भगत बीज छपे नहीं, चाहे ऊंच घर जलमे चाहे नीच घर। ये जन्म तो कदी ऊंच घर में वे जावे तो कदी नीच घर में वे जावे, कदी लख 84 जूण है दोस्तों, ईको कोई ठिकाणो कोनी कि जन्म कठे ही हो सके, मगर भगत बीज छपे नी। तो अब दोस्तों कांई करियो जको कियो भाई झगड़ा थेने करवाणा पड़े जी। रूपनाथ जी ने कियो भाई मारा गुरु बणो। अब रूपनाथ जी कियो भाई गुरु जी जो बणूं, ताता चढ़ा दिया कड़ाव का तेल। ओ रूपनाथ जी ने कियो, रूपनाथ जी कियो भाई भोजा तू आगा आगा लारा मूं तीन फेरा खावां, अर पछे मूं तने चेलो बणाऊं। अब कांई करियो भाई भोजा जी कने नौ पेली की लकड़ी हाथ में, ढाई फेरा खाया रे आधा फेरा के मांयने के रूपनाथ जी पकड़ भोजा जी ने के टेच्यो कड़कड़ता कड़ाव में, बळबळतो तेल गरम हो मेल्यो, जोरदार उकाळिया एड़ो के फांच्यो भोजा जी ने बी कड़ाव का तेल में। भोजो जी ये लकड़ी को गुदो रे तो गिये का ग्वाळ भाई परे कूद गया। कियो हमें बाबा जी आगे थे न लारे मैं। कियो रे सामटा बाहर मार नाखतो रे। वो तो ठीक है, होशियारी कर लीधी। अब दोस्तों कांई करियो, आगे रूपनाथ जी रे लारे बाबा जी सवाई भोज के पकड़ बाथ में के बाबा जी ने भर बाथ में टेकिया ताता तेल में, बाबजी तो फड़ फड़ फूलियो बण गया। फूलियो बण्या जद कांई करियो दोस्तों, वो कड़ाव ही सोना को वे गयो और बाबजी सोना का वे गया। अब भोजा जी पछताया रे, बहुत गुनो कर दियो, गुरुजी ने मारना ही चाया भाई, चेला बणबा आया और गुरुजी ने मारना ही चाया। पछतावा लाग्या जी, आकाशवाणी में आवाज आई, कियो रे भोजा पछतावे क्यों? कियो बापजी हत्या कर दी। कियो रे कई हत्या कोनी भाई, मैं भोलेनाथ हूँ, और यही रूपनाथ हूँ। और जाओ पग दिनू काटो तो चौगुणी बादी, माथा दिनू काटो तो दोगुणी, माथा दिनू काटो तो चौगुणी, पग दिनू काटो तो दोगुणी, दन तो दूणी है, रात चौगुणी है। माया माणो भीड़ बागरे रे थारो ओसर जीचो जाय। 12 बरस की माया र 12 ही बरस की थेने काया दे दूं। खाजो पीजो खर्चजो और करजो धरती में अमर नाव। अब बठू घरां आया भोजा जी बी गुरुजी का सांकळा ने लेर घरां आया र कियो भाई अड़ने रे तो राजा इंदुदत्त अजमेर को 1 कोस ले राजा बीसळ। अड़ने जी काई करियो, अठू अजमेर चापिया घोड़ा, अठू डेरो उठायो दोस्त, सीधो बठ जार धर दियो डेरा ने मेवाड़ में। खारी के गोठों। अब गोठों जार अपना डेरा हेरा जमा लिया। 24 भाई काई करियो बी माया तो घणी भगवान दे मेली, कोई दन नटे न कोई रात खुटे। 24 भाई 24 तो खेड़ा बसाया सोचला। नीयो जी नेगडियो बसायो, बाराव जी बारा बागोर, तेजो जी पाटण बसाई, सवाई भोज की गोठा, बीओ जी एशियन का यान कर नरहगला नाम मने याद, किसे किसे गांव बताओ मने पूरो वे जाऊं तो ही नी बतानी आवे। तो एन कर 24 भाई 24 खेड़ा बसाया दोस्तों। और अब युद्ध की तैयारियां हेबा लाग जावे और आगली कड़ी और केऊं दोस्तों, अठे काटूं पूरी एक दिन मनी केऊं। लाइक करजो, फॉलो करजो, शेयर करजो, कमेंट।